अरे जाएगी बेरा नहीं पता रे ठिकाना, प्यार तेरे बिना नहीं होके दीवाना। क्या बात है भैया? चलो भैया, मजा आ रहा है। हे बोलते हम विद्यालय वाले और भी सिंगर है, सब मजा देगी। क्या भैया, क्रिकेट खेलना है? क्रिकेट में हम में बहुत खा रहे हैं, मत खेलिए। बहुत बहुत धन्यवाद। हमारा का बिल्कुल आखिरी दौर में ही, अंतिम दौर में ही हमारा का समिति का भाई उनका बेहद फरमाइश है और सूरज कुमार जी का गाना होना चाहिए, तो मैं चाहूंगा सूरज कुमार जी आप आए मंच पर। दर्द दिलों की धड़कन मिस्टर सूरज कुमार जी आप आएंगे मंच पर और सूरज के बाद सभी कलाकार एक साथ मंच पर आएंगे। रिमिक्स कार्यक्रम होगा और रिमिक्स के साथ आज का ये कार्यक्रम समाप्त किया जाएगा। दसई जतरा समिति आड़ा कर तले आज वाला कार्यक्रम हमने झूमा थी, नाचा थी, खुशी मना थी। अब तमाम रिस्का और रिस्काइन मन, नागपुर के सुने वाला, पूछे वाला, रिझे वाला मन सबके धन्यवाद करा थी। फिलहाल सूरज कुमार कर आवाज के रोने का नाम करा थी। अंतिम अंतिम का बेला रोने का पसंद के हमने शामिल करा थी सूरज कुमार जी बड़े भाई।